हे हे, मस्त दिखत हे यार, जबरदस्त मॉल हे, क्राउड हे। पीछे देखो, पीछे। ब्यूटीफुल। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। हो गे जी गाड़ी खड़ा, अब्बड़ दिन बाद तैं गाड़ी चलात हस। जबरदस्त लोकेशन हे, पूरा मौजा ही मौजा हे गा। चलव अंदर चलथन देती बर, गति बर। आज फिर से हमन कोई मॉल में घुस गए हन, मॉल नहीं गा, डी मार्ट में। बाकी गाड़ी पार्किंग वगैरह में लगा दे हन। चलो चलथन अउ देखथन अंदर के सीन कैसे होथे आप मन। तो यहाँ से चलथन अंदर। और भाई, यहाँ पे चेकिंग वेकिंग होथे। अरे मस्त हे यार, अच्छा हे। एक छत के नीचे ना हर कुछ यहाँ मिले, खाना पीना। एक छत के नीचे हर कुछ मिलथे। खाना एक से एक, 100 रुपये सामान लेना हो सके तो 1000 रुपये के सामान, चावल एक एक सामान देखबे, है ना? गो। तो हमन भारी भीड़ भाड़ में खुसर गए हन अउ पता नहीं कति कति जात हन। है? चलो, बाकी देखथन अउ वही मन ला। कपड़ा वाला वही तरफ हे। तो हमन कपड़ा ले जात हन संगवारी हो। जेमा ले चढ़बो का? लिफ्ट नहीं लगे यार, अतका बड़ डी मार्ट में यार। तो एक करा ले चढ़त हन। का करबो, देखो ती बात हे तो बढ़िया बढ़िया हवे रे। कपड़ा लत्ता। दे मन ले। एकर फोन आ गे, डोंगरी में आबे गोरी हो। रील्स चालू हो गई सब। आईफोन के यही कमाल हे। जूता लेबो यार। हैं? एती तो भाई बिक्कट अकन जूता हे, मन खरीदा हवे। पूरा जूते जूता हे संगवारी हो। नीचे में बैठ के देखो तो तुम्हारा दिखही आएगा, पहन के देखा कितना हे। व्हाइट ह त गंदा हो जाथे। वो तो बरसात में निकले तेकर ले धनिया बोआ जाही। हैं? 200 रुपये। 200 के? 2 दिन जहाँ नहीं। तो संगवारी हो, ले हन हमन कुछ कुछ सामान छिछोरा कान। घूमे हन, अंदर में अलाउड नहीं रहिसे वीडियो बनाना, तेकर वजह से नहीं बनाए हन। जितना क्लिप होए रहिसे उतना मैं शूट करे हूँ, आप मन देखे हो बीच में। मॉल में करथन, चलो अउ दूसर जगह जात हन घूमे। कुछ दिन बाद आप मन ला गिफ्ट भी मिलना शुरू हो जाही। का ले आ रहे हैं लोग? चप्पल। चप्पल ले आ रहे हैं, लेकिन मैं हाँ लइका लेके जा सकते हैं। चप्पल ले तो तू ही जा रहे हैं दुकान, दुकान। है ना? बेटू, तो चप्पल ले तो मंदिर में जाते हैं। हमन के फैमिली मन हर हवे। भैया मन से आज मुलाकात होइस, बड़ा सौभाग्य के बात है कि हमारे यूट्यूबर भाई और वीडियो देखथन भैया हमन हमेशा। और भैया मतलब बहुत बहुत धन्यवाद जे मोर लइका और मोर फैमिली के वीडियो बनाते। और संगवारी हो, जल्दी जल्दी मोरो शादी करवाओ। कैमरामैन जल्दी फोकस करो। महू ला लइका खेलाए के मन करत। चलो ठीक।